मानस प्रेमी संतों, माता मंदोदरी जो है वो लंकापति रावण ला समझाए के कोशिश करत हे। दीदी, समझाना चाहिए नहीं अपन अपन पति देव ला? समझाना चाहिए, माने त मत माने, उनकर मर्जी, समझाना चाहिए, है ना? लंकापति रावण ला समझाए के कोशिश करिस कि स्वामी, ये सुमति कुमति सबके उर रही, ये सुमति और कुमति तो सबके अंतःकरण में रथे, हमन इंसान हन, भगवान नो हन, है ना? अब भैया ये देखथन कि सुमति काला कथे अउ कुमति काला कथे, है ना? काबर ये मोर प्रसंगेच हरे दीदी हो, बोलना मोला इही में, है ना? कुमति कथे काला, पहली कुमति चला जान लेथन। तो कुमति वो चीज हरे दीदी हो, वो भाव हरे कुमति। मान लो कोई एकदम अपन हितैषी, है ना, अपन माता पिता या गुरु या पति या पत्नी, है ना, जो अपन हर समय हित चाहने वाला हे। मान लो हम कोई कार्य करत हन, अब ओला ऐसे महसूस होवत हे हमर काम में एला जाके आगे अपमान होने वाला हे, एकर कोई हानि होने वाला हे, एकर कोई अनहित होने वाला हे, ओला त समझ आ गे हे, लेकिन हमला वो बार बार समझाए के कोशिश करत कि ये दे काम ला मत कर वो यशोदा बाई, ए काम करे में तोर भलाई नहीं हे वो नोनी, ऐसे कहि के। लेकिन ओकर बाद भी मैं एको कनिक मानबेच नहीं करत हों, है ना? अउ जे समझावत हे तिही ल मैं अपन सबले बड़े शत्रु समझत हों। जैसे नारद जी महाराज के जीवन में जब क्षणिक कुमति आइस गा गुरुजी हो, क्षणिक कुमति, है नहीं? त भगवान शंकर समझाए के कोशिश करिस, त कैसे सोचे वो ह, एक तो अपन तो काम ला जीत नहीं सकिस, जला दिस, हैं? अउ हम जीत डरेन त मत बता कि कथे, देख मरहा गतर के। यही है कुमति। कोई हमारा हित चाह रहे हैं और वो हित को भी हम समझ नहीं पा रहे हैं, है ना? हमला हित के बाद भी नहीं, नारद ही सोहान सियावर रामचंद्र की जय। और ठीक वही प्रकार से हमू मन ला अगर नहीं सुहाए काकरो मीठ बात, अच्छा बात, नीक बात, नीति से सने हुए बात, है ना, जो हमर हित करे के बात हे, जे हमला सही दिशा में चलाए के बात हे, है ना, वो अगर हमर मन में नहीं बसत हे, त मान ले हम कुमति के बस में आ गे हन गा। इही हरे कुमति के परिभाषा। अब सुमति काला कथे दीदी हो? तब किहिस कि कोई अगर श्रेष्ठ जन हे ते, कोई गुरुजन हे, कोई भी हो सकथे हमर हितैषी, है ना? जरूरी नहीं है कि गुरुच ही गुरु हो सकथे, सीखना है त नानचक लइका ल सीख जबे, है ना? और अगर कोई हमर हित के बात बतावत हे, वो सीधा हमर दिमाग में आगे, नहीं गा, ए बोलत हे ते सही होही का, टार भई के कहाथे त बड़े के बात ला मान लेथंव मैं हा। किसी की नीति परक बात अगर समझ में आती है ना, उसको अगर हम आत्मा अनुसरण कर ले, है ना, जीवन में अगर उतार लेबो ना दीदी, जैसे रामायण पढ़त हन, रामायण एकर कतको झन वक्ता मन आके एक से एक ज्ञान के बात बतावत हे। अब अगर जीवन में एक ठन पॉइंट के भी अगर अनुसरण हो गे, त जीवन हे ते संवर जथे दाई हो। हाँ, है ना? समझ आ गे कि ये काम ल नी करों दई, मोरो हो सकथे अनहित हो जही, तेकर ले टार सियान मन कहत त मान लेथों, है ना? कभी कभार सुनना भी चाहिए सबके, और सुन के मानना या नहीं मानना, उस पर विचार तो जरूर होना चाहिए भैया। और अगर विचार करके जीवन में निष्कर्ष आ गे कि नहीं, मोला बोलत हे ते सही बात हे, तब एक हरे सुमति ये दीदी हो। अब किहिस ना कि जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, और जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, है ना? किहिस कि जहाँ पर कुमति हे ना जीवन में, वहाँ अनेकों प्रकार की विपत्ति हे ते जीवन में आथे। जैसे लंकापति रावण, माता मंदोदरी जो विद्या माया से प्रेरित नारी है, जो ज्ञान के प्रतीक माने गए माता मंदोदरी, परम भक्त है ना, नारियों में शिरोमणि जिसको कहा गया, वो भगवान के विराट स्वरूप के बाद में विश्व स्वरूप के चर्चा करके भी समझाए के कोशिश करिस का कि विश्व रूप रघुवंश मनि करहु बचन विश्वास, लोक कल्पना वेद कर अंग अंग प्रतिजात। स्वामी, ये नर नहीं है, ये कौन है? तो ये स्वामी, ये राम नहीं ते नर, है ना, ये नर भूपाल भुवनेश्वर तेहि कालहु काल। ये कोई नर राजा नहीं है, ये साधारण कोई राजा नहीं है, इसको अयोध्या का राजा सिर्फ महाराज दशरथ के बेटा समझे के भूल मत कर। ये कोन हरे? तो भुवनेश्वर तेहि कालहि काला, जेकर इच्छा से काल हे ते चलथे संसार में, जेकर एक पलक झपकते ही सृष्टि लय होथे, है ना? ये वही परमात्मा है, है ना? माता मंदोदरी जो है वो विराट स्वरूप के भी दर्शन करा के लंकापति रावण ल भगवान के शरण में ले जाए के कोशिश करत हे भैया। लेकिन लंकापति रावण के ऊपर कोई भी माता मंदोदरी के बात हे तेन हा असर ही नहीं करत हे। माता मंदोदरी विनय पूर्वक भी समझाए के कोशिश करिस। अब ए करना अतका भी रावण अउ राम के तुलना करिस माता मंदोदरी ही ते, यहाँ तक कि थोड़ा देर के लिए ना माता मंदोदरी ही ते रावण ला ओकर औकात दिखाए के कोशिश करिस कि देखिए, आप और वो राम में अंतर कैसा है स्वामी? त ते जुगनू हरस, वो सूर्य हरे, है ना? त जुगनू हे ते सूर्य कुछ बिगाड़ लिही नाथ? नहीं स्वामी, नहीं बिगाड़ सके, है ना? तोला काबर सबके अच्छा बात हे ते नहीं सुहावत हे? सीता हे ते काल के रात्रि बन के आहे स्वामी, दे दे ना सिर्फ सीतच के बात का। कोन से सुख ल ते जीवन में नहीं भोगे हस प्राणपति, है ना? कोन से ते सुख ल जीवन में नहीं पाए हस, है ना? बड़े बड़े जो नाग कन्या हे, देव कन्या हे, गंधर्व हे, यक्ष हे, किन्नर हे, सबके सुख तो भोग डरे हस, एक झन सीता में से का रखे हे, है ना? दे दे न स्वामी, दे दे न स्वामी, तोर पाँव परत हूँ स्वामी, दे दे, है ना? स्वामी, ये एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानोगे लंकेश, है ना? अचल होही अहवात, अइसे कहे, अहिवात कहे माता, अहिवात के मतलब सुहाग। स्वामी, हाथ जोड़त हूँ, मोर संघरा संघरा ना पूरा ये बाग बहरा के नारी मन के सिंदूर के मेहा दुहाई देवत हों कथे। समझाए के कोशिश करे गुरुजी हो, है ना, कि ये एक चुटकी सिंदूर को सिर्फ आप हमारे ये मांग की शोभा मत समझिए, ये हमारा अभिमान है, ये गौरव है, है ना, ये गुमान है। अउ वास्तव में कथे दाई हो, पति हे तब तक ले नारी के गति ही हे, पति नहीं है तो नारी के कोई गति नहीं है। माता मंदोदरी हे ते सुहाग के भी दुहाई दिस कि ऐ लंकेश, ये एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानोगे लंकेश, लेकिन मैं तोला समझात हों, ये सिंदूर हे ना, त हमर मन के ये दुनिया में इज्जत हे, गति हे स्वामी, मान जा स्वामी, ये पूरा लंका नगरी के नारी मन के सुहाग ला रहन दे, अचल अमर। सिर्फ एक ठन तो मापदंड हे, ये सीता ल वापस कर दे तेहा, सीता ल वापस कर दे, है ना? अउ अतका तो सीता ल पाए के शौक रिहिस ना, माता मंदोदरी ना दीदी हो, समझात समझात ना एकदम गुस्सा आ जाथे। एक बार बोलत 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 प्यार से समझात हे, समझात हे, समझात हे, नहीं समझे ता एक आध बार क्रोध के भी सहारा लेल पड़ जाथे आदमी ला हित करे बर। यहाँ पर थोड़ा से माता मंदोदरी जो है वो आक्रोशित हो गए, है ना? अब कथे अतिक समझात हों घेरी बेरी, माने के नामे नहीं लेत हस, ता वो दिन ते काय करत रहे का कि राम अनुज लघु रेख खचाई, अउ सो नहीं दाघेउ असि मनुषई। अरे ते राम के बात करथस स्वामी, राम सन बैर तो करीच मत तेहा, तोर औकाते नहीं हे ओकर सन दुश्मनी करे के कथे, है नी? राम के का बात, राम के छोटे भाई हे ते नानचक बाण ल धर के अइसे लक्ष्मण रेखा ल खींच दिस। ते पार कर सकेस? झझक के बाहर डरवा जतिक बेस बनाल धर लेस, हैं? बड़ा दमखम वाला रहे त रावण के रूप में जाके, हैं, वो लक्ष्मण रेखा ल पार नहीं कर दे रहते? समझ नहीं आइस तोला? ओकर छोटे भाई के नानचक लक्ष्मण रेखा में तोर ये दशा होगे। अउ सौंहत राम हे ते आ जाही तब कइसे करबे तेहा? उहाँ त आई गे हे, है ना? कोन से कौतुक नहीं दिखाथे प्रभु तोला, समुद्र म पार बहे ल बांध दिस, है ना? काला? सेतु निर्माण कर दे हे, कते हे ते समुद्र म पुलिया निर्माण करथे, वो कर दिस, तोर आँखी खुलतेच नहीं हे कथे, एकदम खिसिया जथे बिचारी ह। त अपन दुख ल अपने जानही, है नहीं? एकदम पहले रो गा के, नेत्र में आंसू भर के, चरण ल पकड़ के भारी समझाए के कोशिश करिस दीदी हो, लेकिन वो समझतेच नहीं है। तब काय करिस कि ऐसा आपका पुरुषत्व नहीं है स्वामी, कि आप ओकर छोटे भाई के एक कनी लक्ष्मण रेखा ल ते क्रॉस नहीं कर सकेस, त का राम आ जाही त ते काय कर सकबे, है ना? अउ आगे किहिस का, कथे कि पिय तुम ताहि जितब संग्रामा, जाके दूत केर यह कामा, अब कौतुक सिंधु नाघि तब लंका, आयो कपि के हरि आशंका। सियावर रामचंद्र की जय। ते काय करत हस इहाँ बइठे बइठे, हैं? तोर देखते देखत तो समुद्र म पुल बांध के तोर आगे, है नी, चढ़ गे हे तोर डेरौठी में, आ गे हे तोर लंकापुरी में, आसन जमा दिस, डेरा जमा दिस, पदुम 18 जूथ बानर। अब ओकर एक झन नानचक बेंदरा आके उलट पुलट लंका तब जारी, है नी? उल्टा पुल्टा के, लहुटा पहुटा के, सुकसी बरोबर तोर लंका नगरी ल तोर आँखी के आगू म भूंज के चल दिस। समझात ले समझाबे का प्रेम पूर्वक, नहीं मानही तब फेर आश्रय ले ल पड़थे भैया थोड़ा बहुत क्रोध के। कथे ना कि घी हे ते सोझ उंगली में नहीं निकले, त अइसे कन टेड़गा करे लाग जाथे। माता मंदोदरी हे ते इही आश्रय ले हे। अब धमकाए लग गे रावण ला, बड़ा अपने आप को प्रतापी समझते हो ना क्या, कि कुंभकर्ण अस भ्राता मम पुत्र प्रसिद्ध सकरारी, अरे मोहि पराक्रम जाने नहीं सकल चराचर झारी। किस चीज का गुमान है आपको स्वामी, किस चीज का, क्या कर लिए आपके? ये कुंभकर्ण भाई सोते रह गए, लंका जलती रही इधर, है ना। इधर आपके मेघनाद जैसे यशस्वी पुत्र जो इंद्रासन को जीत कर आपके कदमों में डाल दिए, क्या रोक सके उस बानर को? रोक दिए? नहीं रोक सके। लेकिन आपको तो किसी की अच्छी बात ना समझ में नहीं आती है, सब ठकुर सुहाती बोलते हैं ना। काबर, जब लंका में आ गे हे वानर दल हा, तब मीटिंग सकेलथे चमचम ले लंकापति रावण हा, कइसे करना हे गा? वो नर बानर मन हे ते मन आ गे लंका नगरी में चढ़ाई कर दे, का करना चाहिए कथे, तब वो मन का कहि देथे, है नहीं? जब देवता मन ल ते जीत डरे, तीनों लोक के विजेता बन गे, ते समय तोला मेहनत नहीं लागी, त ये तो बेंदरा भालू, वानर भालू आहार हमारे। तब जब वो नानचक बेंदरा आके पूरा लहुट पहुट के सुकसी बरोबर लंका ल भूंजी, ततका बेर तोर राक्षस मन ल का भूख पियास नहीं लागिस का, बता तो कथे। सीधा सीधा बोलथे। हाँ, ओतका बेर तुंहर भूख मन मर गे रिहिसे, ते अनपचक धर ले रिहिस, उल्टी करत रहे हो। खा नहीं डरते ओतकी बेरा? धिक्कार है स्वामी आपको, इसके बाद भी अगर आपके नेत्र नहीं खुल रही है तो फिर किया ही क्या जा सकता है। माता मंदोदरी जो है वो अनेकों भाव लेके लंकापति रावण ला समझाए के कोशिश करत हे। अब एक लक्ष्मण रेखा के बात ला तो हमन सबो जानत हन, है ना? शूर्पणखा आके जब लंकापति रावण ला ना जब भड़काथे दीदी हो, शूर्पणखा अउ रावण के जीवनी देखो भैया। शूर्पणखा हे तेन हा भगवान राम ला पाए के प्रयास करिस, जीवन में ज्ञान ला पाए के प्रयास करिस, जीवन से भक्ति ला हटा के। और यहाँ पर लंकापति रावण जो है वो सीता को पाने का प्रयास कर रहे हैं, माता भक्ति देवी को पाने का प्रयास कर रहे हैं। किसको हटाकर? ज्ञान को हटाकर। क्या संभव है ये? हो ही नहीं सकता, हो ही नहीं सकता, है ना? अब वो शूर्पणखा आके नाक कान ल कटा के लंकापति रावण ल कथे ना कि मेरी नाक तो गई सो गई, अब अपनी नाक बचा लो तुम, है ना? लंकापति रावण ल कथे कि भैया मोर नाक कटा गे त कटा गे, लेकिन तोर नाक ल बचा लेते हंव। त काबर गे रहे हो ती शूर्पणखा? तब कथे तोरे बर तो गिफ्ट लाने बर गे रहे हों, नवा साल के दुहूं कहिके कथे। कइसे? एकदम सुंदर वाली नारी लाने की, रावण के कमजोरी ये दाई हो नारी, है ना? चल दिस उहां हरण करे बर, मारीच ल भी संग में ले लिस, मारीच ल धमका के, मारीच भी वहां पर समझाने का प्रयास किए है। ये मारीच कौन है? तो तमोमय रूपी चंचल मन का प्रतीक मारीच। मारीच बताथे कि एक्के बान भोतहा बान मारिस न 100 जोजन पार में एकर फेंका के अभी परे हों तोर शरण में। हाँ, एक ही बान में मार दिस मोर पूरा परिवार ला। ओकर सन बैर मत कर महाराज, ओकर सन बैर मत कर। मारीच भी समझाए रिहिस, लेकिन मारीच ला धमकाथे कि अगर ते ओती मरे बर नहीं जाबे त मैं तोला मार दूहूं कथे। मारीच कथे, तोर असन पापी के हाथ ले मर के मोर का बनने वाला हे, तेकर ले ओ डहर जाके मर जाबो, अइसे कहिके, है ना? मारीच जो है वो छल के मिर्गा बन जथे, स्वर्ण मिर्गा बनथे दाई हो, और जाके जब अंतिम बाण भगवान मार देते हैं मारीच को, त मारीच, "हा लक्ष्मण, बचाओ," अइसे किहिस गा। माता सीता सुनिस ना, लक्ष्मण ल कथे, "लक्ष्मण," अइसे कथे, "क्या है माता?" "तोर भैया विपत्ति में," कथे। लक्ष्मण कथे, "हो ही नहीं सकता, विपत्ति जिसको देखकर भाग जाता है वो कैसे विपत्ति में, है ना?" कथे, "नहीं लक्ष्मण, मैं आवाज सुने तोर भैया ला, मदद के जरूरत हे लक्ष्मण, तोला जाए ला पड़ही, तोला जाए ला पड़ही।" "नहीं, मोला भैया आदेश करे हे, प्रभु आदेश करे, मोला आपच के रखवारी करना हे।" तब माता सीता जो है वो आवेश में आ जाथे दीदी हो, ओकरे सेती कथे कि शब्द संभाल कर बोलिए, शब्द के हाथ ना पाँव। एक शब्द है औषधि और एक शब्द देत घाव। सियावर रामचंद्र की जय, है ना? कुछ दुर्वाद लक्ष्मण जी महाराज को कह देते हैं, तब लक्ष्मण जी विवश होके कथे कि ठीक है माता, आज्ञा देवत हस ना तो जात हों, लेकिन एक ठन बिनती हे दाई। कथे का? कि ये रेखा भर ल पार मत करबे, चाहे दुनिया के कतको विपत्ति आ जाए कर, ये रेखा ल पार मत करबे, अइसे किहिस। एक लक्ष्मण रेखा खींच के, जो अभी भी पंचवटी नासिक में आप जाओ, अभी यहाँ महाराष्ट्र में, है ना, अभी भी लक्ष्मण रेखा हे। अभी भी माता सीता के जे जगह ले हरण होए हे, रामायण कई कई झन मन कथे भैया कि रामायण जो है वो सिर्फ एक, है ना, मौलिक ग्रंथ है, लेकिन रामायण मौलिक ग्रंथ नहीं, कई कई ठन अइसन उदाहरण हे जो हमला सब देखे बर मिलथे। और वही पंचवटी में जब लंकापति रावण और लक्ष्मण रेखा ल जब पार करे के प्रयास करिस ना, तो पार ही नहीं कर पाइस। तब कहीं जाके, है ना, माता जानकी ल कथे कि ये बंधे हुए भिक्षा तो मैं लूंगा नहीं, प्राण त्याग दूंगा। अइसे कहि जब धमकाइस ना, तब माता जानकी हे ते खुद पार करके तब उठाइस। वही बात ला माता सीता कथे कि इतना पुरुषत्व है, आप तो बहुत मायावी हो स्वामी, तो एक छोटे से रेख को क्यों पार नहीं कर पाए अपने माया के द्वारा? आपको पार कर लेना था, है ना? लेकिन छोटे से लक्ष्मण रेखा ल जब पार नहीं कर सके, त इहाँ भगवान आगे ओकर छोटे भाई के, अब ओकर में कतका बल होही? आइए चर्चा करने का प्रयास एक भजन के पश्चात। और कहा भी तो गया कि संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता, अरे संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाकर भगवान नहीं मिलता। पत्थरों को क्यों पूजते हैं लोग, ऐ बागबाहरा वासियों, अरे पत्थरों को क्यों पूजते हैं लोग? क्योंकि विश्वास के लायक इस जहां में इंसान नहीं मिलता, विश्वास के लायक इस जहां में इंसान नहीं मिलता। बोले सियावर रामचंद्र की।